हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू प्रिया स्टडी ग्रुप। आज आम +3 4 सेमिस्टर ओडिया ऑनर्स रो कोर 9 चित्रकल्प और प्रतीकवाद 2 मार्क शॉर्ट क्वेश्चन डिस्कशन करमा। तो फर्स्ट क्वेश्चन अछि केउ शतकरे केउठारे प्रथम प्रतीकवाद आंदोलन रो सूत्रपात होइतिला। आंसर होचे 19 शतकर शेष भाग रे फ्रांस रे ही प्रथम करी प्रतीकवादी आंदोलन रो सूत्रपात होइतिला। 2 नंबर क्वेश्चन होचे प्रतीकर संज्ञा कौन। तार आंसर होचे विभिन्न कोश ग्रंथ रे प्रतीक चिन्ह बा संकेत रूपे सूचित। एहार व्युत्पत्ति हेउची प्रतियोग इ अर्थात गमन गमन अर्थरे कर्तृ सहित इक प्रत्यय जुगरे प्रतीक होइथाय जहा द्वारा प्रतीत जात हुए ताहा प्रतीक। नेक्स्ट क्वेश्चन होचे 3 नंबर तरुण शब्दकोश रे प्रतीक संपर्क रे कौन उल्लेख अछि। आंसर है तरुण शब्दकोश रे 478 पृष्ठ रे प्रतीक संपर्क रे उल्लेख अछि प्रति जोग इ जोग इक अर्थात निदर्शन बा चिन्ह बा अंश बा अवयव। नेक्स्ट क्वेश्चन है 4 नंबर कहार प्रतिवाद रु प्रतीकवाद रो जन्म होइछे। तो प्रकृतिवादी को हेउची प्रतीकवाद रो एक विभाव किंतु प्रकृतिवाद रो प्रतिवाद रु ही प्रतीकर चिन्ह। नेक्स्ट क्वेश्चन है 5 नंबर साहित्यर प्रतीक को केउ अर्थ रे ग्रहण करा जाय थाए। प्रतीकर अन्यतम अर्थ हेउची विपरीत किंतु प्रतीकर ए विपरीत अर्थ को साहित्य क्षेत्र रे ग्रहण करा जाय पारे नाही। साहित्य जगत रे चिन्ह बा संकेत अर्थ रे प्रकृति को ग्रहण करा जाय। 6 नंबर क्वेश्चन है प्रतीक संपर्क रे रविंद्रनाथ कौन कहिथिले। तो आंसर है प्रतीकर गोटे दिग थाए घर भितरे और अन्य दिगटी थाए हृदय मध्यरे। गोटे दिग तार स्पर्शायत अन्यटी तार आशायत। तो 7 नंबर क्वेश्चन है प्रतीकर दुईटी वैशिष्ट्य निरूपण कर। तो पहलाटा है प्रकृतिवादी को प्रतीक जन्म होइथिले मध्य परवर्ती समय रे यह एक स्वतंत्रवाद रूपे आलोचित होइछि। 2 नंबर है रूपक उपमा और चित्रकल्प ठारू ही प्रतीक भिन्न। तो 8 नंबर क्वेश्चन है क्यों माने प्रतीकवाद आंदोलन प्रवक्ता थिले। तर आंसर है फरासी कवि माने थिले प्रतीकवादी आंदोलन प्रवक्ता। रेम्बो स्टैपिक मलारमे बोबलेयर प्रमुख कवि माने एई आंदोलन प्रमुख भूमिका ग्रहण करथिले। तो नेक्स्ट 9 नंबर क्वेश्चन अच्छे फ्रांस रे प्रतीकवादी आंदोलन रे क्यों 4टी प्रमुख विशेषत्व ही लक्षणीय थिला। तो क है प्रकृतिवादी विरोधी, ख है आध्यात्मिक सृजन, ग है प्रतीकात्मक अर्थ विवेचना, घ है परोक्ष संकेत प्रयोग द्वारा प्रतीकर सृष्टि। तो 10 नंबर क्वेश्चन होचे क्यों साहित्य रे कवि पिंड ब्रह्मांड तत्व को सुलभ भाव रे व्यक्त करिसंती। तार आंसर होचे कवि नाथ साहित्य रे प्रतीक हेउची पिंड ब्रह्मांड तत्व को सुलभ करी व्यक्त करिबारे माध्यम। एथिरे बेश्या, तुम्बी, मूषा, बिराड़ी आदि को नाड़ीर प्रतीक भावे ग्रहण करछंती। 11 नंबर क्वेश्चन है इंग्रेजी माने क्यों शब्द ओडिया रे प्रतिरूप चित्रकल्प भावे गृहीत। तार आंसर होची इमेज शब्दर प्रतिरूप हेउची ओडिया रे प्रचलित चित्रकल्प शब्द। इमेज शब्द यार शीर्षक विश्लेषण हेउची चित्र माध्यम रे कल्पना। तो इमेज शब्दर प्रतिरूप हेउची ओडिया भाषा रे चित्रकल्प के क्वेश्चन इमेज। 12 नंबर होचे चित्रकल्प काहाकू कहाजे। कौनसी वस्तु को चित्र बा रूप माध्यम रे कल्पना करबा हेउची चित्रकल्प बा रूपकल्प। अनेक आलोचक चित्रकल्प और रूपकल्प को एक अर्थ रे मध्य ग्रहण करथांती। तो चित्रकल्प और रूपकल्प समान भलियाए। 13 नंबर क्वेश्चन है चित्रकल्प और रूपकल्प मध्य रे क्यों लक्षण दृश्यमान। तो आंसर होचे एमानक मध्य रे अभेद लक्षणीय
ରୂପକଳ୍ପକୁ ଶବ୍ଦ ମାଧ୍ୟମରେ ଠିକ୍ ଆବେଗିକ ଚିତ୍ରକଳ୍ପନା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ଅନେକ ଚିତ୍ରକଳ୍ପ ଉପମା ଓ ରୂପକକୁ ଆଶ୍ରୟ କରି ଗଢ଼ାଯାଇଥାଏ। ତ 14 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଲା, ମିଲ୍ଟନଙ୍କ ମତରେ ଇମେଜ୍ କ'ଣ ବା ଚିତ୍ରକଳ୍ପ କ'ଣ? ତ ତାର ଆନ୍ସର୍ ହେଲା, ଦ ଇମେଜ୍ ଇଜ୍ ହ୍ୱାଟ୍ ଦ ୱାର୍ଡସ୍ ଆକ୍ଚୁଆଲି ନେମ୍। ଯାହାଦ୍ୱାରା ଶବ୍ଦର ନାମକରଣ କରାଯାଏ ତାହା ହେଉଛି ଚିତ୍ରକଳ୍ପ। 15 ନମ୍ବର ହେଲା, ସିମ୍ବଲ ଓ ଚିତ୍ରକଳ୍ପ ଯାହାକି ଇମେଜ୍ ମଧ୍ୟରେ କ'ଣ ପାର୍ଥକ୍ୟ ଲକ୍ଷଣ? ତ ଆନ୍ସର୍ ହେଉଛି, ପ୍ରତୀକ ବସ୍ତୁର ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରିଥାଏ, ମାତ୍ର ଚିତ୍ରକଳ୍ପ ଏକ ବସ୍ତୁଚିତ୍ର ଯାହା ଭାବ, ଚେତନା ବା ଅବସ୍ଥାର ପ୍ରତିବିମ୍ବ ପ୍ରକାଶ ଲଭେ। ତ ସିମ୍ବଲ ଓ ଚିତ୍ରକଳ୍ପ ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ ଲକ୍ଷଣ ଅଛି ଯେ ପ୍ରତୀକ ବସ୍ତୁର ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରିଥାଏ, ମାତ୍ର ଚିତ୍ରକଳ୍ପ ଏକ ବସ୍ତୁ ଚିତ୍ର ଯାହା ଭାବ, ଚେତନା ବା ଅବସ୍ଥାର ପ୍ରତିବିମ୍ବ ପ୍ରକାଶ କରିଥାଏ। ତ 16 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଉଛି, ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦ କେବେ ଓ କେଉଁଠାରେ ପ୍ରଥମେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା? ବିଂଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଆରମ୍ଭ ପାଦରେ ଇଂଲଣ୍ଡରେ ଦେଖା ଦେଇଥିଲା। ଭାବପ୍ରବଣତା ଓ କଳ୍ପନା ପ୍ରବଣତାର ବିରୋଧରୁ ଏହାର ଜନ୍ମ। 17 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଲା, ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦର ପ୍ରମୁଖ ପ୍ରବର୍ତ୍ତକ କିଏ? ଏଜ୍ରା ପାଉଣ୍ଡ ହିଁ ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦର ପ୍ରବର୍ତ୍ତକ। ଏଜ୍ରା ପାଉଣ୍ଡ ଚିତ୍ରକଳ୍ପର ପ୍ରବର୍ତ୍ତକ। ସେ 1914 ମସିହା ପରେ ଚିତ୍ରକଳ୍ପ ଉପରେ ବୀତସ୍ପୃହ ହୋଇ ଉତ୍ତରୀବାଦ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ ହୋଇଥିଲେ। 18 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଲା, ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦର ଦୁଇଟି ବିଶେଷତ୍ୱ ଦର୍ଶାଅ। ଫାର୍ଷ୍ଟ ହେଉଛି, ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦୀ କବିତାର ବର୍ଣ୍ଣିତ ଭାବବସ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଏ। 2 ନମ୍ବର ହେଲା, କବିତାର ବିଷୟ ନିର୍ବାଚନରେ କବି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱାଧୀନତା ଅବଲମ୍ବନ କରିଥାନ୍ତି। ଦୁଇଟି ବିଶେଷତ୍ୱ ଗୋଟେ ଏଇଟା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖମା, ନେକ୍ସଟ 19 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ କାଣା ଅଛି, କିଏ ଓଡ଼ିଆ ଆଧୁନିକ ଯୁଗର ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦୀ ସ୍ରଷ୍ଟା? କବିବର ରାଧାନାଥ ରାୟ ଓଡ଼ିଆ ଆଧୁନିକ ଯୁଗର ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦୀର ସ୍ରଷ୍ଟା। ଆମ ରାଧାନାଥ ରାୟ ହେଉଛନ୍ତି ଆଧୁନିକ ଯୁଗର ଚିତ୍ରକଳ୍ପବାଦୀ ସ୍ରଷ୍ଟା। 20 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅଛି, ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ କିଏ ମୁକ୍ତଛନ୍ଦରେ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ? ତ ଆନ୍ସର୍ ହେଉଛି, ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ରାଉତରାୟ ମୁକ୍ତଛନ୍ଦର ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ରାଉତରାୟ କ'ଣ କରିଥିଲେ? ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ରାଉତରାୟ କରିଥିଲେ ଯେ ପ୍ରଥମେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ମୁକ୍ତଛନ୍ଦର ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ତ ଏଇଟା ଥିଲା ଆମର ଚିତ୍ରକଳ୍ପ ପ୍ରତୀକବାଦର 2 ମାର୍କିଆ ସର୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଏବଂ ସେୟାର କରିବେ। थैंक्स फॉर वाचिंग फ्रेंड्स, और नेक्स्ट वीडियो रे मिलमा।